कवि राजन जी कुशवाहा चैनल पर आपका स्वागत है। नमस्कार। बीतते बारात खूबे करे लगले चारचा, कहस बेटा के बियाह में कोइले बानी बड़ा खर्चा। दहेज हम ले बानी बड़ी चाप के, पतो हो हमार मिलल बिया फर्स्ट क्लास के। पर्ची में लिख के देहनी मिलल सब सामान, बड़ी निमन लागे पतोहिया के स्वभाव। कुछ दिन बाद बैठल रहले मुँह लटका के, कुछ दिन बाद बैठल रहलन मुँह लटका के। हम जाके पूछ देहनी उनका हाल चाल के। घर के कहानी उ लगले सुनावे, पतोहिए के बारे में लगले बतावे। पतोहिया मचवले रहतिया कहर, घरवा में सबके काल कइले बिया रहल। केहू के छुए देत नइखे, केहू के छुए देत नइखे कौनो सामान। कहतिया किनले बारे पापा जी हमार, काम कोनो करत नइखे, दिन भर चलावतिया मोबाइल। कहतिया काम करे खातिर रख लो दाई। सास ननद दिया दिन के सटे नहीं पाँचारा, केहू कुछ कहे तो करे लगे झगड़ा। बेटा के हमारा कलेले बिया कोस में, बेटा के हमारा कलेले बिया कोस में। जब मन करे घूमे जाले शहर में। कहे दहेज में तनको कोइले नहीं खलू कमी, तो काहे हम कोई से डेराई के रही। कहे दहेज में तनको कोइले नहीं खलू कमी, तो काहे हम कोई से डेराई के रही। गलती हम कइले बानी अब बुझाता, गलती हम कइले बानी अब बुझाता। दहेज ढेर लेहला के बा बड़ी साजा। समझी से खेत बेचोनी पैसा के मुँह में, समझी से खेत बेचोनी पैसा के मुँह में। बानी परेशान हम नौकी पतोह से, बानी परेशान हम नौकी पतोह से।